बढ़ल जाता लॉकडाउन। घरों में लगता अब सावन, रोज रोज बढ़ल जाता लॉकडाउन। टिकट मिलत बा मोई जून में, हाँ टिकट मिलत बा मोई जून में। फसल बा बलमुआ देहरादून में, फसल बा परचवा देहरादून में। जेके ओ देता घाया, केतना ले देखी घर में फिल्म रमाया। पावत पुलिस जेके ओ देता घाया, केतना ले देखी घर में फिल्म रमाया। खात बाटे रोटी नून में, हाँ खात बाटे रोटी नून में। फसल बा बलमुआ देहरादून में, फसल बा करेजा देहरादून में। लागत न बाओ जियल अकेले अब भइल बा माहो। रहते घर बात लागत न बाओ जियल अकेले अब भइल बा माहो। कविता आलोक मगन धुन में, मगन धुन में। फसल बा बलमुआ देहरादून में, फसल बा परचवा देहरादून में।